अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। खैबर न्यूज़ सरा ज़यम मुदस्सिर हुसैन। नजर बाचो पर न्यूज़ हेडलाइंस। द मलिका एलिज़ाबेथ आखिरी रसूमात नन अदा की गई। ये मुनासिबत सरा बरतानिया की नन आम छुट्टी ऐलान शुविदा। द मलिके द ताबूत दीदार लपारा पकतारुनु की द नूर खलकू पर शामिल दो बानी पाबंदी लगवले शुविदा। दा महल पलकाओ बरतानवी शहरियान द मलिके आखिरी दीदार कई। पाकिस्तानी वक्त मुताबिक मासपखिन 3 बजे बाद ताबूत द वेस्ट मिनिस्टर पैलेस ना वेस्ट मिनिस्टर एबे मुंतकिल कवली शी चरतचिबा आखिरी रसूमात अदा कवल शुरू शी। वो बजे बाद द मलिके जसद वेंसर कासल तक मुंतकिल क्रीशी। सेंट जॉर्ज चैपल के बाद दुआया तकरीब बरकत की देवरुस्तुबा मलिका खाउरु तस्पार अलीशी। बकिंगम पैलेस की वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ द बरतानवी बादशाह किंग चार्ल्स सर मुलाकात करे। दे दौरान वज़ीर-ए-आज़म द मलिका एलिज़ाबेथ पमड़ी नबानी द अफसोस इजहार करे। वेली नीच मलिका द दौलत मुश्तरका मुल्कुनु उलस लपारा द तहरीक और ताकत लोया जरिया वक्त तेरे दो सरा शाही खानदान और जमुंग तरमेन सा रिश्ता नूर मजबूत शुविदा। वज़ीर-ए-आज़म किंग चार्ल्स ता पतख्त नशीन बानी मुबारकी उम्र कड़ीदा। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ लंदन की द नून लीग कैद मियां मोहम्मद नवाज शरीफ सर मुलाकात करे थी। चिपक सियासी सूरत हाल और नूर अहम चारूबानी तबादला ख्याल शवे। वज़ीर-ए-आज़म सैलाब नपस बहाल कानून मुतालिक नवाज शरीफ खबर करे। जरा वही चिपदे मौका नवंबर के अहम तकरूरी बादिहम गौर शवे। इजलास के मुतफिक का फैसला शविदा मल के बाद टोल टाकनी पखपल मुकर्रर वक्त बांधी की गई। दे सिलसिला के बाद इत्तेहादी हुकूमत द हिच्चा पर दबाव की नाराजी। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ बा नंद मलिक बरतानिया पर आखिरी मरासिम की शिरकत नपस अमरीकी द्रुमी। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ बाद अक़वाम मुत्तहिदा जनरल असम्बली सालाना इजलास की शिरकत की। दफ्तर खारजा वही वज़ीर-ए-आज़म बाद जुमे पोरसबानी जनरल असम्बली तक खिताब कई। वज़ीर-ए-आज़म बाद इजलास पर साइडलाइंस की द ग्लोबल फूड सिक्योरिटी समिट और क्लाइमेट चेंज मुतालिक अहम इजलास की द पाकिस्तान नुमाइंदगी कई। दफ्तर खारजा मुताबिक वज़ीर-ए-आज़म बा अमेरिकन सदर जो बाइडन और द अक़वाम मुत्तहिदा जनरल सेक्रेटरी एंटोनियो गुटेरेस पर शमुल द मुख्तलिफ मुल्कुन सरबराहान और द आलमी तंजीमुन नुमाइंदगान सर हम मुलाकातों कई। वजीर खारजा बिलावल भुट्टो द मलगरी मिल्लतुनु शपगव्यायम सालाना इजलास की शिरकत लपारा न्यूयॉर्क तरह से दले दे। वजीर खारजा बाद मुख्तलिफ मुल्कुनु और तंजीमों नुमाइंदगान सरा मुलाकातों कई। बिलावल बाद OIC राबिता ग्रुप इजलास की शिरकत कई। सुबह सिंध की द सैलाब पर शिद्दत की कमे रागले ताहम वबाई मरजुनु सर पुरता कड़े। दादू की द गैस्ट्रो और मलेरिया पर वजह नूर 3 कसान पाक रसीदली वरसर जिला की द मड़ू तादाद 11 लस्तव रसेदो। द महल पटोला सुबह की द गैस्ट्रो और नूर वबाई मरजुनु पर वजबान इश्पक जरा केसेस रिपोर्ट शवी। बल तरफ द खैरपुर नातन शाह की द सैलाब जदा कोरूनु सहा द इश्पक कसानु मड़ी बरामद शवी दी। तेरसलीरिश घंटों दौरान खैबर पख्तूनख्वा की द डेंगी नूर यौसल इश्पक्ष पे द केसेस रिपोर्ट शवी। द महल सुबह की द डेंगी एक्टिव केसेस तादाद 11,50 थे। तरदेदमा 15 मरीजान द डेंगी पर वजह पाक रसीदली। जिला मर्दान पे खबर और जिला खैबर द डेंगी पर केसेस पर लिहाज सरा द टूल नजियात मुतासिरा इलाकी दी। इस्लामाबाद की 13 ओवरस की द डेंगी ओपन जोस ताजा केसेस रिपोर्ट शवी। दे दौरान यो मरीज पाक रसीदले। कराची की द डेंगी 300 ओपन जोस कसान मुतासिर शवी दी। पेंडाई की नूर यावया और लाहौर की वसलवेख केसुन तस्दीक शवे। सुबह पंजाब की 13 घंटों दौरान पर मजमुई तो गवानी योसल ओपन जोस केसुन मखे तरागली। द अमेरिकन डॉलर पर कीमत की मुसलसल इजाफा रवानदा। इंटर बैंक के डॉलर यव रुपये 14 पैसे ग्रान शवे। द महल यो डॉलर पर 228 रुपये बानी ट्रेडिंग कई। 13 म्याश दौरान द डॉलर पर कीमत की तकरीबन 19 रुपये इजाफा रागलिदा। बल तरफ पाकिस्तान स्टॉक मार्केट की नन मजबूत रुझान लीदले शवे दे। 100 इंडेक्स की योसल 8 पॉइंट्स इजाफा शवीदा।
د برطانیې ملکه الیزابت نن خاورو ته سپارلې کیږي د ملکې اخري رسومات کې شرکت لپاره د ټولې دنیا نه سربراهان مملکت سربراهان حکومت او شاهي خاندانونه لندن ته تللي دي. نن ورځ برطانیه کې عام چټي اعلان شوې ده. اخري رسومات په ټوله دنیا کې لایو کتلې کیږي. د ملکې د تابوت دیدار لپاره په لندن کې په قطارونو کې خلک شاملېدو باندې پابندي لګولې شوې ده. دا مهال په لکاو تعداد کې برطانوي شهریان د خپلې ملکې اخري درشن کوي. پاکستاني وخت مطابق ماسپښین 3 بجې به تابوت د ویسټ منسټر پیلس ویسٹ منسٹر ایبی ته منتقل کولی شي چرته چې به اخري رسومات ادا کول شروع شي. و بجې به د ملکې جسد وینسر کیسل ته منتقل کړی شي او په سنت جارج چیپل کې به دعایه تقریب منعقد کیږي. برطانیه کې نن عام چوټي ده. وزیر اعظم شهباز شریف امریکن صدر جو بایدن دین علاوه د خلیجي ملکونو بادشاهان د دې سره سره د بیلجیم نیدرلند او د نورو ملکونو چې کوم شاهي خاندانونه دي هغه برطانیه ته تللي دي. دین علاوه د ټولې دنیا نه په سلګونو تعداد کې سربراهان حکومت او سربراهان مملکت نه علاوه عام خلک هم په زرګاو او لکاو تعداد کې د ملکې په اخري رسومات کې شرکت لپاره لندن کې موجود دي. ملکه الیزابت ستمبر په 8 نیټه باندې د 90 کالو په عمر کې په حق رسیدلې وه او 13 ورځې راسي د ملکې جسد په ویسټ منسټر هال کې ښودلی شوی و. اخري رسومات به نن په دې ډول باندې مانځلي کیږي چې اول به د ملکې جسد ویسټ منسټر هال نه ویسټ منسټر ایبی ته منتقل کولی شي. مختلف سربراهان او شاهي میلمانه به سره د برطانیې د رویل فیملی په ګډه باندې ملکې ته خراج عقیدت پیش کړي. دعایه تقریب انعقاد به ویسټ منسټر ډیوډ ویلی کوي. برطانوي وزیر اعظم به آخري کلمات پیش کوي. د نه پس د ملکې تابوت به د جلوس په شکل کې د ایبی نه د لندن هایډ پارک کارنر کې ویلنګټن چرچ ته رسولی شي. په وینسر کیسل سنت جارج چیپل کې به ملکه خاورو ته سپارلې کیږي. وزیر اعظم شهباز شریف د برطانوي بادشاہ کنګ چارلس سره ملاقات کړی دی. د ملکې په مرګ باندې د افسوس اظهار کړی دی. کنګ چارلس ته په تخت نشینۍ باندې مبارکي ورکړې ده. تاسو له اپډیټ درکو چې وزیر اعظم شهباز شریف په لندن بکینګم پیلس کې د برطانوي بادشاہ کنګ چارلس سره ملاقات کړی دی. په دغه موقع باندې وزیر اعظم شهباز شریف د ملکې په مړینه باندې د افسوس اظهار کړی. ویلي دی چې ملکه د دولت مشترکه ملکونو یعنی د کامن ویلث نیشنز د ولس لپاره د تحریک او د طاقت لوی ذریعه وه. وخت تېرېدو سره شاهي خاندان او زموږ ترمنځ رشته نور هم مضبوطه شوې ده. وزیر اعظم کنګ چارلس ته په تخت نشینۍ باندې مبارکي هم ورکړې ده. وزیر اعظم شهباز شریف جاپان کې راغلی سمندري طوفان باندې د افسوس او د جاپاني سرکار سره د خواخوږۍ اظهار کړی. وزیر اعظم ویلي دی چې موسمیاتي بدلون هر ملک کې تباهي خورولی شي. د دې خطرو مخنیوي لپاره دنیا له د بیدارۍ ضرورت دی. نانما ډول نومې دغه سمندري طوفان د جاپان کیوشا جزیرې سره جنګېدو نه پس تباهي خوره کړې ده او 40 لاکه نه زیات کسان محفوظ ځایونو ته په کډه کولو باندې مجبور شوي دي. وزیر اعظم شهباز شریف په ټویټر باندې جاري بیان کې ویلي دي چې جاپان ولس ته ننما ډول سمندري طوفان د کاریانو سره مخ دی. وزیر اعظم د دې سمندري طوفان په تباهۍ باندې د جاپان سرکار او ولس سره د خواخوږۍ اظهار کړی دی. خپل بیان کې وزیر اعظم شهباز شریف زیاته کړې ده چې موسمیاتي بدلون په هر ملک کې تباهي خوروي. د دې مخنیوي لپاره نړۍ له د بیدارۍ ضرورت دی. دغه طوفان ته جاپان جزیرې کیوشا سره جنګېدو نه پس تباهي خوره کړې ده. هوایي جهازونو او ټرین سروس په شمول د بجلۍ سپلای لاینز معطل شوي دي او د 40 لاکه نه زیات کسانو محفوظ علاقو ته کډه کړې ده. وزیر اعظم شهباز شریف په لندن